लो तो भाई लोगों, किस्सो को बहुत ही धार्मिक है और एक किस्सा थोड़ो ध्यान लगार सुणियो। बहुत ही बढ़िया किस्सो कहूँ था ना भैया, किस्सो तो खैर ही जो अब मैं। एक घर का मायने तीन चार भाई रहबो करे छा, और वो ब्यायोड़ा ही छा, यां समझ लो थे। ब्यायोड़ा छा जणा के काम करियो, वां को जो डोकरो छो ना, वां बेटा को, जो कोई बढ़िया विद्वान पंडित का कने चल्यो गो, पढ़बाळा कने। पढ़ोड़ा कने चल्यो गो, जणा कहे महाराज, कि आओ साहब पटेल जी, कईं आया? कि मैं बावड़ी खुदवा दियो, खूब बढ़िया लंबी चौड़ी। बाकी महाराज मेरी बावड़ी में पाणी कांई कोनी चावे। तो महाराज वो पंडित जी महाराज वो पतड़ा ने ठा के ना, पतड़ा में के लिख राखी छी? कहे भाई बात सुण ले, कि तो बावड़ी ने ओट दे, और जब पाणी करबो चावे छे तो मेरी बात सुण। कहे महाराज बता दो। तेरा बड़ा बड़ा बेटा की बहू छे? कहे छे। तो फलाणा दन शनिवार ने सुबेरे 10 बज्यां आरता की थाली ले जाए और बावड़ी में तळा ने उतर जाए, पैड़्यां पैड़्यां। और ऊंडे जाके ना आरता की थाली ने धर आवगी और वापिस आ जाएगी। ऊंडे बैठ ले लेगी, दम दे। और वा बेटा की बहू भक ले लेगी बावड़ी माता, और वा बहू ऊंडे खत्म हो जाएगी। बोले, या बात छे? बोले, फेर? बोले, पाणी दफ्फू। देखो, उसको दया नहीं आती है, बाप आखिर में हुआ, पण उन दया नहीं आवे कि बड़ा बेटा की बहू की चीज, कोन दया आई उन्हें। या कहाणी सुण के नार घर आगो, जणा घर आयो, जणा पटेलण बोली कि कड़े गया था, के ढंग री हो? कहे, जा तो आयो मैं, तो न्यारा न्यारा भाई रही, पण पास का मायने बड़ी बहू को घर छो, और अइयां बगल में छो घर, तो ऊंका मायने पटेल पटेलण बात कर रिया, क्या की? बोल्यो, बूझा और पंडित जी या बात कह्यो जो तड़के 10 बज्यां अई बावड़ी का मायने बड़ा बड़ा बेटा की बहू को भक लागेगो, जणा पाणी दफ्फू हो जाए। तो बोले, अपणे तीन चार बहू छ, के होगो गजे? छोरो रंडवो जाए, कोई बात ना, कोई घरवासा की ले आवांगा। बावड़ी में तो पाणी हो जाएगो। वा पटेलण या जवाब दीनी। वा बडगणनी थी, बड़े बेटा की बहू, वा सुण लीनी वो बात ने कान में। बोल्यो, हाँ, तड़के तो मेरो नंबर आगो। तो कुदरत भगवान की कोई टाबर टीकर कोन छा। घरकां के सारां के तसल्ली होगी कि आपां ने तड़के या काम करणो। पण वो बहू ने कोई सो ही कोन कह्यो जा, उन्हें तो खाई दी जाना तो और ही काम बिगड़ जाए ना। पण वा कानां सुण लीनी। पटेल पटेलण बात जो कर रहा था ना घर में, उन कानां सुण लीनी। कानां सुण लीनी जणा साहब शाम ने उनको मोट्यार किमी मजदूरी उजदूरी करके नार आयो। जणा साहब वा होगी के सेवा करे छे ना, या कह दे जी, आगा के घाल लीजो रोटी, मैं फलाणो काम कर री छूं, मैं बारी झाड़ी काट री छूं, मैं भैंस ने सांदी कर री छूं, मैं फलाणो कर री छूं, मैं ढीको कर री छूं, रोटी बण गई, घाल लियो और खा लियो। पण जिंदड़ के काम करे छे वा? आगो, पाणी को घड़ो भरे छे, उनका हाथ धुपावत इज्जत से, क्योंकि मोट्यार का, लियो हाथ धो ल्यो, रोटी खावांगा। बोरी बिछावे छे, थाली में भोजन घाल बोरी माला धरे छे, ऐंडे बैठो, ऐंडे रोटी खाओ। बैरबानी कने बैठ जाए छे, भाळ घाल बाटे। मोट्यार मन में देख्यो कि बोल्यो, आज कई के कने बैठ आई, आज अगर ज्ञान कुण दे दियो तूने, तो बड़ी सेवा में लाग री बोले तू। ने कदे रोटी घालोड़ी तेरी याद कोन आवे। आज तो खुद मेरा हाथ धुपाई छे, बोरी बिछाई छे, थाली में रोटी घाली छे, अब बीच में लेर बैठ गई। आज तो कत न कत कोई बढ़िया जगह बैठ रहा है, तूने कोई अच्छो गुरु ज्ञान मिल्यो तूने आज। बोले, बात है, जदे रोटी खा लो, थारा सारी रात पग भी बीछूंगी मैं, थारी सेवा करूंगी जचराज। क्यों? बोले, तड़के 10 बजे मेरो भक लाग जाएगो, अई बावड़ी में थारा काकाली। मेरो सुसरो बावड़ी खुदाई जना, जब मैं भेंट लाग जाएगी तड़के मेरी, और जणा थारी बावड़ी में दफ्फू पाणी हो जाएगो, पाछे सारा घर का कूद कूद न्हाओ। या बात छे? कहे हाँ। अरे कच्चाऊं की ऐसी की तैसी। किमी रोटी तो खाई, किमी रोटियां ने फेंक दी, ठार फेंक दी। धरती रो भक लागेगो। सो साहब थाने बताऊं, घर का रात ने सोगा, ऊंडा से वह दोनी मर्द बीर उठे छे और रातों रात ही पार जाए छे। रातों रात पार चलेगा साहब, बियाबान बनखंड, जाणे कई सा ई गांव में चलेगा, कोई अंदाजो कोना। सो साहब वो 2-4-5 कोस चलेगा, जणा जार वाने का तो उजाळो हुयो और भाग फाटी और नी का ढंग से उजाळो होगो। तो साहब एक कुआ का माळे खेल कोठा भरिया और पाणी को प्रबंध, सो उंडे साहब वो अपने जंगल पाणी हुवे किनार और उंडे दोनी आदमी हाथ मुंडो धोवे छे और उंडे आराम से बैठ जाए छे। बैठ जाए छे जणा साहब उंडे बैठा बैठा अफसोस करां का आपां दिन उग आयो, उजाळो होगो, काफी देर होगी, आपां कई सा देश में चालां, के धंधो करांगा आपां, यां सोचे तो सही, हर चीज ने सोचणो तो पड़े ही छे। पण बोल्यो, अब आपां गांव से आगा, आपणो अब कोई बाल भी बांको कोनी कर सके। क्यों तो बचन दियोड़ा छा ना। ऊंडी ने 10 बजे छे, तो 9:15 की टाइम हुई जणा बावड़ी का मायने, अब उस बेरे हेरो तो माची गयो वां को। अक बड़ो बेटो और बड़ा बेटा की बहू कड़े गई। जणा पंडित जी ने बोल्या, महाराज, वो तो कोना कड़े गया। जाबा दो कहता जहाँ जड़े। एका भक की गारंटी छी, आपां होम करवा देंगा, अपना आप ही भक लाग जाएगो। बावड़ी के बीच में बैठ जाए छी, होम कर दी छी, और साहब उनका मायने वो टकटो मंडर चालू कर दी छी बावड़ी। टकटो मंडर चालू हो जाए छी, अब ऊंडी ने वह 9 की टाइम हुई, और ऊंडी ने वह कुआ का माळे बैठा था, कड़े के रात ने 5-7 कोस परे चलेगा वो दोनी मर्द बीर। अब ऊं बैरबानी के साहब की तबीयत घुमाव खाबा लगी। बोले, मेरे जाड़ो देर बुखार चढ़े छे, मेरा शरीर टूटे छे और हाथ पगां में सणपणाट माच रियो छे। अरे रांड, मैं तूने अब कड़े ले जाऊं, अब मैं तूने कड़े दिखाऊं। अरे जेब में रुपयो कोना, अब मैं कड़े ले जाऊं, ये भगवान अच्छा काम करया। अब मैं कड़े ले जाऊं। और सही बात है, 5-7 कोस चलेगो तो अब के कर सके छे? तो साहब कुदरत भगवान की के होचे, ऊंडी ने तो फिक्स 10 बजे छे और ऊंडी ने बावड़ी में पाणी को चौवो चवे छे और ऊंडी ने फक पिरान जाए छे, वो बैरबानी का। बोलता बोलता चलेगा पिरान, मोट्यार देखियो मन में साला आपां खैबो करी छे, बड़ो आदमी कहते हिंदू रिया और मुसलमान। अरे आपां कत्ती का ही कोनी रिया। और कारियान घाट का अब कड़े लेर चालां इने। अरे बारा भगवान बहुत बुरी करी रे। सो साहब उन्हें आडी में तो बैरबानी ने ले ले जरा बूंदे बार रो पुकारो। तो कुदरत भगवान को है कब सत को जमानो, ये सतजुग मत समझना आप, इन्हें कलजुग समझो, इन तो सत जमाना की बात है। तो शंकर भगवान पार्वती जी प्रगट हुए रहा था, जा रहा था कहते घूमबा फिरबा। जणा पार्वती परा से देख करके जो हो महाराज, उन्हीं तो देखो, आडी में ले रखो। और देखो कयां भड़ भड़ रो रियो छे। कहा बोलो के देखेगी? ये सो सतयुग छे, कलयुग में चाल देख ना उंडे के के माच रिया छे। हाँ जी बोलो उंडे की बात अलग छे। एक बार महाराज चालो, अरे आने बूझांगा के खाणी। कहते मैं तो कोन जाऊं, तो कहते नहीं जा, तो मैं सोना की चिड़ी बन उड़ूंगी। हाँ, वाह, उनसे भी दो तड़ा बत्ती छी तो पार्वती कम कोन छी। वो तो नाम शंकर भगवान छे, बल्कि शंकर तो छो जो छो, कि वा तो पृथ्वी ने जटा में राख्यो छो, पण वा भी कम कोन छी। कहते जा तो कहते मैं सोन चिड़ी पर पेड़ में बैठ जाऊंगी। जणा कहते ले देवी तू खाएगी जाया करूंगा। कहते भाई के बात है? कहते महाराज या बन गई मेरा माँ तो सो भेख ने पलट किनार और बैरबानी मोटियार को रूप कर जावे। असली रूप धारण तो देवता कद भी दिखावे ना। ओहो, कहते बच्चा की बात, क्यों दुखी हो रहे छे? कसा मेरी बैरबानी से या बात हो गई, अब बोलो कहते मैं क्या करूँ? इतनी छे, इतनी सुंदर छे या? कहते हाँ। तो कहते एक काम कर, या पाणी को लोटो भर ले मांजर, इस सूर्य देव को चढ़ा दे और इन्हें या कह दे कि ये सूर्य नारायण, सूर्य देव महाराज, कि मेरी बीत गी सो बीत गी और मेरी उम्र में बच री छे जो आधी उम्र के लाग जाए या खड़ी हो जाएगी सेंटक, जी जाएगी। और बच्चा एक बात को और भी ध्यान राख जाए, बात ने तू जाण जे, दूसरा ने मना कह जे, तेरी बैरबानी ने मना कह दीजे। जिन दिन तेरी बैरबानी कोई भी काम कर दे, तेरी साथ उलट सुलट काम हो जाए, कदे तेरे फांसी लागबा की तैयारी हो जाए, तो तू जाए पाणी को घड़ो ले रहा है, कह दीजे, अक जो मैं दीनी छी मेरी चीज, जो मेरी चीज वापिस ही आ जाए। बस अतरो ही बोलणो छे और किमी कोन बोलणो छे। कहते ठीक है। तो शंकर भगवान पार्वती का वरदान छा ये। सो साब अतरी खै किनार वा लड़को पाणी को भर किनार वा लोट्यो और साहब सुंदारण कन चढ़ा दे छे। और सुंदारण कन चढ़ा के नार वा तो साहब खट लड़की आँख खोले छे, वा बैरबानी तो आँख खोले छे, और वे दोनी का दोनी रमता राम। क्यों तो देवता तो छा के। वा देख्यो मन में कि यार या भी कोई चमत्कार अच्छी छे, अब भी एडे खड़ा छा और वे गायब होगा। वा साहब खड़ी होगी और वा बेचारो रो रो और मोटी मोटी आँख कर रहा। ओहो, बोल्यो, के होगो थारे, थे क्यों रो रिया छो, के होगो रे? बोल्यो, रांड तू ने रोबो आ रियो छे। बोल्यो, अयां तू तो सो गई थी, तू तो मरी गई थी, जणा मैं रोबा लगो हो। कहे, ना, मैं तो सही छूं। चल भाई, कहे। बाकी वरदान लागेड़ो तो रुया कह दीजो कि तेरी बैरबानी या बात मने कह दीजे, कद भी मरबे ही मर जाजे, बाकी या बात मने कहीजे। कहे, ठीक छे महाराज। अब साहब चल्यो जाए छे। सो कोई नगरी में चल्यो जाए छे, अच्छो शहर छो, बढ़िया शहर छो, नगरी का मायने चल्यो जाए छे। सो नगरी का मायने वो एक सेठ ऐसो छो कि कोई टाबर टीकर आला भी रहबो करे छा, बैरबानी आला भी। जैसे मोट्यार के सात बैरबानी थी, तो उनका कने कमरा था कोई 10-5। तो बैरबानी ने भी ले जा सको छो और उन्हें सेठ का नौकरी करो और शाम ने सेठ का कमरा में रो। सो अयां साहब उनका कने गयो वा। बूझतो बूझतो, अक सा म्हाने भी कोई नौकरी जणा थमास। तो कोई बड़ो आदमी बोल्यो, बोल्यो, भाई, तेरी बैरबानी भी छे साथ? कहे, साहब, मेरी साथ छे। बोल्यो, यार, फलाना सेठ कन चल जा, वा तूने राख सके छे, नहीं तो भाई, तूने कमरो न्यारो लेनो पड़ेगो। सेठ का कने गयो कि महाराज, मैं दुखियारी ज्यादा छूं और मने साहब कोई नौकरी दे दो थे। सेठ बोल्यो, या काम कर लेगो? बोल्यो, महाराज, कर लूंगो। सेठ बोल्यो, वा कमरो ले ले, उमें तेरा टाबर रह जाएंगी, तेरी बैरबानी, और आराम से ड्यूटी कर और आराम से कमा। तो साहब उंडे और भी बीरबानी रहबो करे छी, तो बीरबानी ने यारी दोस्ती करबा में देर कोन लागे छे कद भी। क्यों दो चार पांच बीरबानी और छी, वो भी किराएदार समझो चाहे उयां समझो चाहे, पण वां का मोट्यार भी सेठ का ही काम करे। तो आपसरी में आदमियां में तो आदमियां को सो मन मिलगो, और उन्हीं ने कमरा पर बीरबानी रह जणा बीरबानी को मन एक जगह मिलगो। अब ठाली बैठी के करें, तो वां का साहब कम से कम महीनो 20 दिन निकलगो। महीनो 20 दिन निकलगो तो उन्हीं का सैंदा होगा, आपसरी में वो भी सैंदा होगा और उन्हीं ने वो भी सैंदी होगी। अब कुदरत भगवान की एक राजा को महल छो तले उन नगरी का मायने। सो का मायने एक नट और नटनी को खेल आगो बहुत ही जबरदस्त। नट नटनी को खेल आगो, रात को चलो जणा वे सारा जो कमरा वाला था वे नौकरी कर, छुट्टी कर आगा सेठ की। और शाम ने बैठ बोल्यो, यार, आपां तो आज चालांगा, खेल देख र आवांगा, खेल देख र आवांगा। जणा वो मोट्यार बीरबानी बोल्या, कहे, यार, थे सभी जाओगा? कहे, यार, और तू कोन चालेगो? चालांगा यार, खेल देख र आवांगा, नट नटनी को खेल छे राजा महाराज का महल आगा। तो वो सारा का सारा उठ बाई चलेगा। अब वो भी भाई समझो, क्योंकि एक जगह रहे, एक जगह कमरा था वां का। तो अब बीरबानी के साथ वो बीरबानी भी चली गई और वो आदमी के साथ वो आदमी भी चले गो। तो या थाने भी मालूम छे, अक या तो आत कोना कि कोई भी पार्टी सार्टी अब देखबा जाओ तो या तो आत कोना कि बीरबानी मोट्यार एक जगह बैठी छे, एक जगह तो कोनो बैठे कोई भी। बा अयां पंडाल लगा दी छे, ला भाई न्यून आदमी को बन गो, न्यून बीरबानी को बन गो। सो साहब अयां तो बीरबानी बैठ गई और अयां आदमी बैठ गया, आराम से अपने नट और नटनी को खेल चालू वह रियो। अब नट नटनी को खेल चालू हो तो थाने बताऊं, इतनो गजब को खेल बैठायो वा नट और नटनी, बहुत ही गजब खेल बैठायो वा। अब उंडी ने जो कि वा मरगी थी बैरबानी, जने सर जीवत कर्यो छो, वा बैरबानी बैरबानी का मायने बैठी। उंडी ने वा नट छो जो खेल तमाशा कर रियो छो। अब देखो सैना मायने के चीज हुवे छे कि वो नट की और वो बीरबानी की आंख्यां में आंख मिल जाए छे। सो नट की और बीरबानी की सैना मायने होगी, आंख्यां में आंख मिलगी और वा नट इशारो करे आंख्यां को और वा धीरे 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 धीरे। सो बैठी बीरबानी का मायने अयां सरकगी धीरे धीरे, पत्तो ही कोनी पड़्यो। तो सब तो जनता देखे खेल, और वा कई का खेल देखे, उन्हें तो तखत का कने पहुंचबो जरूरी। सो वा धीरे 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 सरकती सरकती वा घंटाक का मायने तखत के सारे, तखत के कने जाता है साहब, दम दे उछंटो खार तखत का माला चढ़गी वा बैरबानी। अब बैरबानी तखत माला गई जना वा एकदम से खेल बंद होगो और वा नट छो जो का हाथ ने पकड़ लियो। अब उंडे वा आदमी का मायने वा आदमी बैठो जो उनको, जो ना वा शकल देखी, अरे बोले, तो मारो बैरबानी छे बोले। वा बैरबानी ने बोले, भाई, मारे घर छे बोले जी, एंडे तो कोना। अरे बोले, वा उंडी क्या ने गई छे तखत के माले? 100 आदमी उठ कनारो भीड़ में जा रो, ककन तखत माले गयो, कहे, तू एंडी क्या ना आई छे? पागल छे तू, कहे। कहे, तू कुण छे? कई ने बोल रही तू? शर्म कोना आवे तूने? नटनी छूं कहे मैं तो। आदमी को होश गुम होगो कि साला या कसी बात कर रही छे। बोले, तू तले उतरे छे कोने बोल्यो, चालां बोल्यो घरां। बोल्यो, मैं तूने कोन जाणूं, कैड़ा को छे, के छे तू कहे छे। मैं मेरा नटकी साथ आयो छूं, नटकी साथ खेल कर रही छूं मैं तो। गलगो बेचारा को उल्टो जाल। तिरिया जाए किसी की भी नहीं होती। देखो थाने सही बताऊं बात। ऊं कहता साहब वा उल्टो चक्कर गलगो। सो साहब उंडी ने के काम करया, गांव बस्ती का भेळा छा के बोल्यो, साला कई का मिनख माला तू आस करे छे रे फलाणी, साहब को दो चार पांच थाप थपेड़ा दे मार्या। बेकसूर पिट गो तो और के करो तो। कि मैं दो चार थाप थपेड़ा नट दे मारियो। अब तू मेरी नटनी क्यों पाड़ा घाले छे? पांच सात थपेड़ा वा दे मारियो, पांच सात गांव बस्ती का दे मारिया। दैड़ दे साहब वो थाना में रिपोर्ट कर दिया, पुलिस आ जाए छे। पुलिस आ जाए छे, जना साहब दम दे वाने दोनों ने गिरफ्तार कर ली छे। गिरफ्तार कर लिया, जना नट ने भी लेगा साथ की साथ ही थाना में चलेगा। जना थानादार ने हाथ जोड़ कर के जे मालिक, बहुत बुरी करी। ए थानादार साहब जी, मेरी फांसी करो तो मेरी फांसी करवा टाइम मैं तैयार छूं। अब या इसे का अंत में मेरी फांसी तो चढ़े ही चढ़ेगी। ठीक छे, अन अभी भी इन नट ने या बूझ लियो, अक या बैरबानी तेरी छे अक मेरी छे, असली चीज बूझ लियो अभी भी। फिर भी नट उंडे होशियार होयर खैर जो कहे, नहीं, मेरी छे तो कहे। बैरबानी कह रही छे, कहे, ना साहब, मैं तो इनकी बैरबानी छूं, मैं तो जाणू ही कोनो कुण छे। थानादार ने बोल्यो कि महाराज, कहीं की भी कोना, तो एक काम करो कि मुझे एक मेरी चीज जो इन्हें दे राखी छे, मैंने वा चीज तो ले लो भी तो मेरे कने वापिस। कहे, बस तेने के चीज दे राखी छे? अच्छा, मुन तो किमें भी दियो ना या, बैरबानी खाई रही छे, मुन तो किमें भी दियो ना या। तो कहे, बस तू के दे राखो छे? कहे, महाराज, एक पानी को लोटो मंगवा दो थानादार साहब। हाँ भाई, कहे, पानी को लोटो ले दे देवा, के करेगो या? पानी को लोटो ल्या दियो, पुलिस वाला ल्या उनका हाथ में पकड़ा दियो, कहे, भाई साहब, पानी का लोटिया ले सुंदरान कर हाथ जोड़ के, जय सूर्य देव महाराज, जो मैं चीज इन्हें दी थी, जो मेरी वापस चीज आ जानी चाहिए, अब मेरा काम की कोन छे वा। फट तड़ाच खार पड़ गई, क्योंकि तो शंकर भगवान का वरदान छा, उनका कोई ना मेट कर सके छे। तड़ाच खार पड़ गई और वा बोल्यो कि महाराज, अब ते खोगो सही हो जाएगा। बोले, मुझे छुट्टी दे तो हमारी फांसी हो जाए। हर एक कजे रंग छे तेरी मात, तिरिया जाए किसी की भी कोन होवे, सो तो साहब बरी कर दिया, तू बेटा जा सके। अब आर साहब उनका देबा लाग्या दायरी का, तो नट बोल्यो कि मैं तो साहब मेरी कोना या की थी, या तो मैं साहब झूठो अंजाल खेल्यो तो साहब। अब साहब उनकी ठुकाई वजह ढंग से उन राण लेगो और खुद दायरी को का गाँव ने कड़े गयो, उनकी साहब तपना दी और वह खुद वह उनका क्रियाक्रम करियो और जना जार साहब उनकी ठुकाई हुई ढंग से और वह साहब अपने घर आयो। घर आ कनार और सेठ ने बोल्यो कि महाराज, मेरी बैरबानी थी, या बात होगी, रो खत्म हो चुकी, अब मुन आज्ञा मिल जाए तो मैं मेरा गाँव ने जा सकूँ। तो साहब वह ऊंडा से ले सेठ का कना सही साहब और वह गाँव ने आ जाए छे। गाँव ने आ कनार देखे छे रंग ढंग तो बावड़ी में पानी हो रियो छे आराम से, सारो परिवार जना घर का बोल्यो, बोले, बस सही बता बेटा, कड़े गयो छो, के छो? कहे माँ मैं चल्यो गो, बढ़िया रियो मेरो महीनो 20 दिन 2 महीना किमें निकलना था तो निकल गया, बाकी अब बस खाली मैं छूं, वा छी, वा मेरे साथ आया काम करी रहे हैं, बोले वा खत्म हो चुकी। जना साहब वा बेटो उंडे अपना घर आ रियो आराम से, और उन्हीं नो बावड़ी में दफ्फू पानी होगो। और साहब या मेरो किस्सो छे भाइयो, बढ़िया किस्सो छे या। सुन कनार ऐ किस्सा ने और एक नीचे लाल बटन छे उन्हें जरूर दबा देवो करो। और जो बीच का मायने साइड में एक घंटी को बटन और छे, यदि थे उन दबा दोगा ना बटन ने, थारे कन तुरंत किस्सो या चुटकुलो पहुंचेगो। और अइयां मने समझो कि यार कैलाश जी किस्सो खैची पड़े कोना, डेली को थाने किस्सो दे रही छूं, हाथ जोड़वा की बात है, चाहे मैं चुटकुला को किस्सो को खूंगो ज्ञान की बात, या जो तम किस्सो सुण्या जो कोई कमी कोन छे, गौर से सुणो इन तरीका से। देखो थाने बढ़िया किस्सो खूंगो, बहुत ध्यान लगार बात है। ल्यो राम राम भाई साहब।